जीवन जीवन यारो झूठा नावां ते मौत खड़ी सिर उत्ते ओ लख करोड़ा ओ बंदिया तेरे को सोने ते जा कबरां सुते بن بن کھڑیاں تے تے تھوں بلیاں بلیاں ماں پیو بینا اوئے پٹ پٹ ہارے تے وہیں کوئی نہیں ہی چلیاں تے نا کر بندیا آئیو میری ते फिर काटी बल्ले ए बल्ले ओ जूदियां पैरां ओ थल्ले हो सी ते मोया मूदे उते ते मगर शिकारी ओ तेरे करे ते नहीं रहनी सरदार